बढ़िया आचे नहीं हाँ हटा तो मोबाइल के देखी देखी रोगवास नहीं हाँ देहा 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 ये तो वीडियो देखी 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 रहे ना है हेला वीडियो देखी देखी ना रहा ये तो कैसे जा स्कूल जा पानी पुना धो आ रही स्कूल जा ना ले ये तो बाबू आज का रिपोर्ट साठ पड़ी रह लिया का ये देखी ना ही कर रहे कैसी क्या तो खेल कैसे बाहर काम करके जी करी आया बुआ के पोसू आस है हाँ तोर बाबा तो छाड़ी करी गोला मोके हाय दिन नू एकला लोग पोस भी आचे तो के है पानी धो के जीवित तो भी अल पानी धो के जा तू ही मुई तो रही कैसे तोर मामी घर चंद जी आई बिता इतराता घरे रंग लाई बे किने ये ले साख खिन में गया न भी ना रांधी भी आ रही अध्याली पर फेटी आई ला बे कैसे कर बार आए लिपा पोचा कर बार आए घर द्वार बाबू बोया पूरा पीला मन संगे ना मिस बार ए सान सान लोक मन के पीला मन दुआ करवा हैला स्कूल जीवा मास्टर मन जन ता सिखाले हटा सिखी करी आई बार आ लोकर कोता धर लिस बोले खाय बस डबला डबला हो सान सान दाई मद जुआ भांग पुड़ी आइटम ना खाय बार तोर मेचा मुची वाला जुरो माय जी गोटे कानी देबी ए कानी हो कि छोटी हो अरे काय से फिर पूरा बट गला से मर भंजी तो की गोटे साके आन देबी बोल भी आछे बड़े हाता है कल जा तीर के अलग जुरोता बोली करी आ जाग लिया छे बोल मुई हेल तो आ केते काम कर भी है माज पिला आन देले हेले रे बास बोल भी आछे अलग बड़े हाता पिला मन संग मिस बिस नहीं देख हला केते खराब पिला मन आछे तई तल साई बाटे चुच्चा घोड़ा मुंदो आमन ई दिड़की ला आलोक मन मंद खाइबा आ जो है তোর বুয়া পটাই দিছি পয়সা এবে তো দান কাটা দান বারা দান মিন্দাই করি এবার ঘরে সুমাইলু আছে কাই লোক পয়সা তোর বুয়া পটাই দেওতা আমি গরিব লোক খাই করবো সিজলে তো রাঁধা নয় তো মূলা খাঁদা গরিব দারু গঠে নেই একটি লোক চলাই তো এবার ঘর এই ডোকরা কোন গরি কি সই সই রয়েছে এই ডোকরা কোন মোট সতরা ডোকরা কোন টিকটান কি হরে ইয়ে বউ কাই করবাস ইয়ে গা জয় ধর আইবি জয় পন ধরে নাই ইয়ে তমে মিস তো বা ঠাগরি জয় ধরু আ জিনি কাগজ মন তো মেড়াইবি আ ধরে নাই জয় ও কি মা ধরু আর কি না ধরতা মারতেল মুড়তরা রকাইলে না নাই দে নাই মিলবার হ্যাঁ হ্যাঁ সরা বাড়া সবু সরাইলাস রে গা সর লাগা ইয়ে দে পোসা আলে আনি দেখা ছনক পরা বসবি গা মুই মিশা অঙ্গনবাড়ি যাউ আই ইয়ে অঙ্গনবাড়ি যিবা মানে মিলু একেনতা মকে অন্ডা দেবা তিন মাস আছে অন্ডা কাজ যাবে আসুন তারা হ্যাঁ এবার বেলুয়া মলবার জিবি বলবি চে আর বড় দায় ধরাই তুমি মিশা ভেলোয়া মিলে দিয়ালি পরব গট খেটি আইলা বে আর ভেলোয়া মিলে চি যাই তে রে বাস নাই গা আজ গোটলি মা জিবি হ্যাঁ সারা বাড়া করবার আছে ঘর কুড়ি আমার দেখি তো তো সাহকার লোক কাই লোক সাহকার হেই হাই মুনুস বিতা ছাড়ি গলাক তো পিলা সঙ্গে আছি হাই দিনে কাই সে সুন্ডি গুড়ার পিলা মন খায় আসি রে লাই রবিবার দিন ওই দেখনি গোটা ভঞ্জা গোটা আমার তে লুঙ্গি ছাড়ি গলা আছে কি হরে লুঙ্গি ছাড়ি পরা তাই দিছি কাই না ওতালি গাই কাই না বুলুয়া তালে কাই না হলে ইদি তোমার কাই বন্টু ওই কাই বরুন অরুন অরুন হ্যাঁ হ্যাঁ বয়া পরাটা দেখনি এই এটা আমার পিলা বলছি আছে আমার ঘর তো মানুষ পিলা কনি নিয়াত গা
बाबा छाडी करी आइलिस तुई इ लुंगी का राय बोलक त धरा पड़ती बे ओय काय मोरै बाकी नै मनुष मरमिसा एत सुरता नैला मा मंद कहि रहुआ एबर रांदवा आस कि नै मंद मुंदा रांदुआ ओटा तो चलसी आछे दुआर घर चलसी आछ ने नो नारी हल्दी सोबु हां हां अरे बड़ बड़ खा मेले तार बाबा फोटाय देउआ हां एती हाइत ये दे कै दान काटा बेला फोटाय देला मीटा बाका जे फोटाय देला ओटा काम दाम कर ली एनर काम एने जायसी आछ काय करबी दियाली फोन केटी आयसी हां आ गा हा ए दे हां मुई अलब झाड़ा जाई करी आसबी तागा आइले बोले पानी धोबी पीटी बाटे अलब लगड़ी देबा आले हे केनता मैला हेला छे मुई पर रांदी उतरा दी दीबी त ह पीला मिसा कोन बाटे पानी धोक गला छे आइले बोलता के रेडी कर देले स्कूल जायसी हमर पीला पानी गात छे मुई मिसा अलब सोरा बाडा करबी घर के ओंडा बाडा अलब करबी गा लोग बाक मिसा आए भाई कोन कोन बाटे ता उनके डाक लिया छे ढोड़रा डाक लिया छे हमर दीदी के ढोड़रा हां चोखनी के ये ओई पे नासु है हां ये आई लाइव लान बिस तो आन भी गा आन भी तो तो दिखेता करवा केनता आसे बोली करी नाही लोमर लोमरा धीरे लेसी ना बोल तो दिक्कत आई गा लोम तो दिक्कत ही नहीं दरगा गुड़ा धीरे रा छड़ाई करी आइला ठीक ना टाइम सिउना गुड़ा वाट यार मुंडी लो मात्र ला छी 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 ना हेई गा अरे रोते में मुझे भी ता आइबा दे चाखिन देवास तमर जोय ना धरि छी पुड़िया खाइली थुकली तले का करा पुटर टगी मन मोर गोर तले एंदी डायलॉग मन सिखिया कर भाई मो का सिखाई दीरा रे भाई ना सिख माना तू शुरू लो का सिखाई दीरा रे भाई का बाटी केलु ते भाई केलु ये माफ़रू बाल मन पाखला बे ये कलर लगाई भी आज गुनोदिर से बाल पाखला नहीं है कहते कुछ झोड़ी गला बे मगर जन मनुष्य छाड़ला नहीं कि हाय यार पोस्ता है सी देखनी इतकी सुंदर है भी इतकी पेंड्रम पॉलस लगाई भी पीला मिसा गोला गोला बाट घाट नहीं कौन बाटे गला स्कूल के आड़े दोस्ता टाइम हेला दे है असोता जी तार बूटा बनाई भी काल गोला है देखनी माफ़रू घर कहते बूटा आते
ये बुआ का हेला रे ए गुरी तो मोर बाटी चोरी नला जितला था के ए चोरी ना तो कोई पानी धके जा बोली का स्कूल जीबिस बोली काय तो केलु ता बोला मुई आज स्कूल दो आबो नोयला साकड़ी के हाथ लगा के जई रहुआ था ये बुआ मारला बोनी गला छेने ये बुआ ता कर देखनी तार दिन अरे मोर राती एंती जगह मार भी तार पेंट शर्ट थाने हेसी हागी मोती लागबा खायो मा हो जाइसी आछे जूनी तर बूटा बनाई दिया जे कोना लख लगी दिन कर दुम कर नाम कर देना दिन कर दुम कर नाम कर মারতে মারসি আহলা বললি নাকড়া দেখাইছি আছে তোর ভুবা নয় বাকে ওদিক সে জিতে জিবি আস এই চাই স্কুল জিবিস ये बुआ मोरा दिला से चोटी आ रावल मुख जीवन फोड़ाई खाईसी कोई दी मुख मोराई सी बेस होती आई দেখি দেখা তোমার পিলার কারনামাকে মুড ফাটতলে মারলা আছে পানি দেখে গলা আছে লাজ নইলা গন্দরি দেখি দেখা এটা কেনতা করে মারলা আছে দেখনি মুটা খাই খাই পশবি আছে আসি করে মার দেলা আছে ফোনে এমতি গঠেবার আয় কি হে মাপরু মরাই দিলিস কি নাই মোর পিলা স্কুল জিবি বললা আরে পানি দেখে গলা আছে আর জোচে লোককে নিন্দা দেখে আইলিয়াস নাই ই পিলা সন পজার দেখ কোন মারলা রে সুনীল সুনীল মারলা মনে কাই কোন লাগে বাবু কোন লাগে মারলা আইলু আর জিতলা কে আই তো মোর বাটি চড়াই নেলা চড়াই নেলা বল তুই ফোন তো এন্তি কাই নি হ্যাঁ মোর পিলা এন্তি আমি তো সজর লোক হে নদী নাই কি পানি ধকে পটাই রেলি আসি কর মার দেলা আজ যে এবে হসপিটালে নেবি মুই মোর কত টা খরচ হইছে তুই দেবিস কি গা কি হরে দেবিস কি গা তো পিলা কে পোচা ফাপড়িয়া খা হে তরে ভাই জড়কি দায় হো ফাপড়ি হে ভাই নি কে জোচে জোচে নিন্দা করতে রেলে জোচে জোচে নিন্দা না করি গা মুই হে মারলা গুন তো আইলি আছে আমার পিলা ঘরে আছে মকে এনতে আগে ঠিক না লাগে তোর পিলা আ ঘরে কাছে ঘরে বসে নি কে কে বারে কোটা রুগে তোর পিলা টো টন্ট কাজ বলে খচ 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 গোড়া জারে পুত্রি মারি মুনুস রেলা রান্ডি একদাই পিলা মাই মাই ভালু মাখে দিয়ানসি আছে যে পুত্রি নরক খাই গুলাই গাঁও আর গুঁকে খাই মর লগে আর কাছে হেকে আসতে হয় মর গোটেক বলবা পিরা কে কেটেক সুন্দর হে দে কেলিয়া মন্দির গুপ্তেশ্বর কেপটা শিব পূজা করি করি মুই পাইলি আছে তুই দেবি আস তুই কাছে করবি আস বনি যাও তে মারবি লাজনলা হিনস্তেন কলিয়া মুই মেচারেলা মাইজি আয়ো রে মা বাপ রে মাইজি না হে গা আমার ঘরে দুই অলি খাইবা কা জানতে বিয়াস গা এত দোকানি দেবি এত দোকান ঘরে কে দেনি কমুন পোকাই বিয়াস আর কাটা মোর পিলা মারলে ছাড়বি কি হ্যাঁ পিলা মারি দেলা কে একদাই সরি গলাবে তোর পিলা সরি যাইছি নি কা পিলা দেখা নি সোনা কা লাগাই লিয়াছে লোকে পূজা করি নাই কি পিলা পাই লিয়াছে বলে সোনা কা লাগাই লিয়াছে গা গন্দরি কোনতি টাকে কোনতি আনি করি মোর পিলাই বল দিয়া বাড় খাই নইলে আ ভাড় খেই তোমার ঘর তো খাই কি আইবি আছে খাই লিয়াছ নি কেন তবে তো ই লগে দুয়ারে আসি কেতক সুন্দর হাই বেটার টা কোটা হে তরে গুনু হাই বেটার পাইলি আর আইলি ও এমতি টা একা পাই পাই বলবি আ সেগা সেগা পিলা পাই পাই একা বুল মরিচা মরিচা এ বেটার আসি রে লিস ইদের পিলা টা কোন পাই কর দেখাই তিস কোন তে না ইদের পাইলা আছে বলতাই হই তোর মুনুর সঙ্গে সইবি আর পিলা পাইবি কি বলে পিলা পা পিলা পা লোকর বাটা টা নি করে এলো মোর পিলা বলছি তোরা কি ফুটছি তোরা কি ফুটো সরছি আ কি ফুটো তুই পিলা পাইবিস বে লগর পিলা কো নিরেছি হ্যাঁ লগর পিলা মিশিন সহায় লিয়াছে মিস পাইবি আছে কাজ করবি আছে ধর ধর বলবি আছে
ये पीला पाइसी बे सुखला गछ फोड़ को हां आ तोर मुनुस लड़ को कोचे गुड़ियानी गेंद माकी इनस्तिया इनस्तिया ने ला पास किया छे एकदा खेदिया कान तोर बे रे लापड़िया ए पाइबू बेटा कोनी तिसान सुरु लकर झगड़ा हे बाटा के एंती झगड़ा हेले आ मिसी बेडी कर रहू अरे गा सॉरी सॉरी आ जो म पिटी बाटे ल लगड़ी देबीस आ जो हे जो आ जो पानी धोइबू आ जो दियाली का नुआ सेम सेम साड़ी मन पिंदबू हे हो आ जो देबे